त इहे टे सरचश्मा आहिनि। इन्हनि टिनी खे सम्झण खां सवाइ शाह लतीफ़ जी शाइरी खे सम्झण ऐं उनखे इंजॉय करणु मुमकिन कोन थींदो। चोथीं ॻाल्हि जेका लतीफ़ जी आहे उहा हीअ आहे त इन्हनि टिनी शयुनि खां सवाइ अलाए कीअं उनजो एक्सप्लेन करणु मूंखे ख़बर नथी पए। ऐं दरअसल केतिरियूं ॻाल्हियूं आहिनि जेके एक्सप्लेन न थींदियूं आहिनि, उन्हनि खे गौर पिया कयूं त कीअं। उहा इन्हनि सभिनी शयुनि खे लतीफ़ ठाहे हिकिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि जिन जो ॾस उन समूरे दौर में नथो मिले, न रुगो उन दौर जे माण्हुनि ऐं शाइरी में जंहिं दौर खां उहो आशना ऐं वाक़िफ़ हो, पर उहा शाइरी जंहिंखां उहो आशना न बि हो ऐं उहा तमामु अॻिते हुई किन ॻाल्हियुनि में। मसलन यूरोप में ज़बरदस्त माण्हू हिकिड़ो नवजीअरो हो लामाना सोफ़। लामाना सोफ़ इंसानी समूरी तहज़ीब जे अज़ीम तरीन हस्तियुनि मां आहे। मुहाणे जो पुटु पहिरियों ॻाढ़ो मॉस्को में आयो, गॾी आयो, पढ़ियो। इंसान जेके माण्हू ताज महल जहिड़ा माण्हू पैदा कया आहिनि, जीअं न्यूटन आहे, जीअं आइंस्टाइन आहे, अहिड़ा माण्हू जिन जे अॻियां अक़ुलु चर्ख़ थी वञे, उनमें हिकिड़ो अक़ुलु चर्ख़ कंदड़ माण्हू लामाना सोफ़ हो। हमागून यानी जंहिंजा ख़बर न आहे त हुनजा कहिड़ा इल्म हुआ, हू छा हो, साॻियो छा हो। दुनिया में जेके अजायब माण्हू थियनि था उहे माण्हू जिन जी अंत जी ख़बर कान थी पए, जेके इल्म ऐं सम्झ ऐं फ़ननि जा सत समूड थियनि था, जिन जी किथे ई ख़बर नथी पए त हिन जो अंत छा आहे। लामाना सोफ़ उन मां हो, शाइर हो, साइंसदान हो ऐं जगान हो, दुनिया जा वॾे वॾा साइंसदान थी गुज़रिया, मज़ा हो, वरी कोई ॿार हो, पहिरियों ॻाढ़ो त उहो मौजूदु हो। यूरोप में ड्राइडन हो, इंग्लैंड में पोप हो ऐं वॾा वॾा शाइर मौजूदु हुआ। उन अॻ में मिल्टन ऐं शेक्सपियर हो, उन अॻ में मिल्टन थी गुज़रियो हो। उन अॻ में यूरोप में तमामु वॾा शाइर थी गुज़रिया हुआ जंहिंजी तमामु वॾियूं तारीफ़ूं ऐं हाकूं आहिनि। ऐं मशरक़ी शाइरी पंजाब में ऐं चीन में लीपो थी गुज़रियो हो। चीन जा ॿई वॾा शाइर लतीफ़ खां अॻियां आहिनि, जेके ॿ वॾा शाइर आहिनि, लीपो ऐं उत्सम थी वियो आहे, ॿई वॾा शाइर आहिनि। कालिदास वॻ में थी गुज़रियो आहे, भर्तरी हरीब आहे, जेके बि संस्कृत जा कहर जा शाइर आहिनि, वॾा शाइर उहे बि थिया आहिनि। यूनानी रोमी शाइरी बि आहे, वर्जिल बि आहे, होमर बि आहे, पर ॿ टे ॻाल्हियूं उन्हनि सभिनी में कोन्हनि। उहे मॉडर्न आहिनि ऐं यूरोपियन जे लिबरल जेका रिवायत आहे, रोशन ख़्याल जी रिवायत, उनमें पूरी कोन्हे। उहा आहिनि हिकिड़ी मुनज़म मुखी शइ, उहा आहे मुनज़म, सोचियल सम्झियल, गहरी ऐं वॾियुनि पाड़नि वारी ग़रीब दोस्ती। ग़रीब दोस्ती रिवायत तेसि ताईं असांखे उन दौर जे शाइरी में, बल्कि नावल में नथी मिले। वॾा नावल जबरा नावल लिखी चुका हुआ, द स्टोरी ऑफ द रेड पैवेलियन चीन जो मशहूरु मरूफ़ नावल आहे, या दुनिया जो पहिरियों नावल जेको मुरासाकी लिखियो, जापान जे पहिरियों नावल दुनिया में जापान में लिखियो हो। ऐं ॿियो नंबर नावल डायरीअ तौरु उहो हिकिड़ी ख़ातून लिखियो, पहिरियां नावल ख़ातून औरत लिखिया आहिनि। जो डायरी जी सूरत में जेको नावल हो उहो कोरिया जी ख़ातून लिखियो, जेका दरबार संतर रखे। तंहिंखां पोइ तबक़ात ईरान, ॿिया नावल लिखिया विया, कहाणियूं आहिनि, दास्तान आहिनि, पर हिकिड़ी मुनज़म, सोचियल सम्झियल, गहरी पाड़नि वारी तसवुर ग़रीब जी दोस्तीअ जी, ऐं ग़रीब खे आइडियलाइज़ करणु, ग़ुरबत खे न। असीं तितां आहियूं जिते खोंबो न आहे, जे वञूं कंहिं ॿियां त पोइ मथां ॾोयूं। इहा जेका सोचियल सम्झियल गहरी ग़रीब दोस्ती, जंहिंमें घणो अंसर रुगो क्यास ऐं उनखे घटि करे सम्झण जो न हुजे, इहा निराली आहे। तव्हांखे रूह ज़मीन जे उन वक़्त जी शाइरी में न मिल्टन में, न शेक्सपियर में, न सादीअ में, न हाफ़िज़ में न मिलंदो आहे कान। मार्क्स लिखियो आहे यूनान जे बारे में, त यूनानियुनि उन दौर में वेही हिकिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं सोचियूं हुयूं ऐं कयूं हुयूं, ऐं हुननि चयो त हीअ ॻाल्हि हीअं आहे, जिन ॻाल्हियुनि जो सबूत हो ॾेई न सघिया। उन सॼे दौर खे क्यासी साइंस चइजे थी। उन्हनि साइंस जे बारे में ॻाल्हियूं कयूं ऐं उहे सभु ॻाल्हियूं क्यास आराइनि ते ॿधल हुयूं,
छो त एक्सपेरिमेंटेशन जो उन दौर में रवाज घटि हो, न हुअण जे बराबरि, उहो त बेकनि खां पोइ आहे। बाक़ी तजुर्बनि ज़रिए ॻाल्हियूं मुआरिद करण जे बदिरां उहो दौरु सॼो क्यास आराईंदो, अंदाज़नि जो, झुकनि जो, अंदाज़नि जा बादशाह हुआ। धरती जी माप जेका कयूं तंहिंमें के 2-3 महिलनि जो फ़र्क़ु आहे, हैरत अंगेज़ आहे, मौजज़ा आहिनि, इंसानी सम्झ जा मौजज़ा आहिनि। पर तजुर्बो न हो ऐं वेरिफिकेशन न हुई। वेरीफाइबल नॉलेज इहो रेनेसांस जो तस्वुरु आहे। इल्मु उहो जंहिंजी तस्दीक थी सघे, जंहिंखे पुछी सघे। ईअं न त इल्मु ॻाल्हि करे छॾिजे, पोइ सुवाल जवाब बंदि करे छॾियो, सुवाल जवाब करणा न आहिनि, बाबा मूं चई छॾियो, इहो मज़हब जो कमु आहे। इल्मु माना सुवाल जवाब खां पोइ तस्दीक थिए, चेक कजे। त लतीफ़ उन दौर में इहे ॻाल्हियूं हुयूं कोन जेके हुन कयूं, ऐं हिकिड़ी मुनज़म जदोजहद। हाणे दुनिया जो वॾे में वॾो जेको मुअर्रिख़ आहे टॉइनबी, त इंसान ज़ात जे तारीख़ में तब्दीली आणण जे लाइ जिन माण्हुनि तारीख़ में तब्दीली आंदी आहे, तन जे बारे में उन्हनि जो हिकिड़ो लक्षण ॿुधायो आहे, हिकिड़ो तरीक़ो ॿुधायो आहे त तारीख़ में वॾियूं वॾियूं तब्दीलियूं जेके थियूं से जिन माण्हुनि कयूं तन कहिड़ो तरीक़ो अख़्तियार कयो। उन जे बारे में उनजो चवणु आहे त हिकिड़ो मुखी तरीक़ो जिन माण्हुनि तारीख़ बदिलाई आहे तन जेको अख़्तियार कयो आहे, उहो तरीक़ो आहे विथड्रॉल जो। विथड्रॉल जी माना छा आहे? पंहिंजे रोज़मर्रे ज़िंदगीअ मां पोइते निकिरी वञणु, उन जाइ मां, उन तर्ज़ ज़िंदगीअ मां, उन रिहाइश मां, उन रूटीन मां उनखे तर्क ॾेई पोइते निकिरी वञणु। पोइ जेकी माण्हू जी दिलि चाहे सो करे, पोइ वरी मोटी अचे। इन हवाले सां ॿियनि सां गॾु हुन जेके मिसाल ॾिना आहिनि, तंहिंमें हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मिसाल ॾिनी। छो त मके में हो, सॼो जेको रूटीन हो तंहिंमें जे रहिजी वञे हा, रूटीन में रहे हा, त हू ॿियनि जहिड़ो थी वञे हा, ऐं उहा शइ न ठहे हा जेका तारीख़ में ठही। तारीख़ जे हवाले सां वारे हिरा में पंहिंजो वक़्तु लॻाईं, पोइ मके मां निकिरी वियो मदीने, पोइ वरी जॾहिं सॼो कमु तयारु करे आयो तॾहिं मके में पहुची। उन करे रूटीन खां हटी जेके राइजुल वक़्त तरीक़ा आहिनि तन खे छॾे राइजुल वक़्त आदतूं, राइजुल वक़्त मयार, रिसीव कयल फ़िक्र जा बुनियाद, उन्हनि सभिनी खे तर्क करणु, तारीख़ खे बदिलाइण जे तहरीक जे बुनियाद रखण लाइ सभ खां पहिरीं ज़रूरी ॻाल्हि सम्झी वञे थी। जेके माण्हू वॾा थी गुज़रिया आहिनि उन्हनि पंहिंजे दौर खे हिकु हद ताईं तर्क कयो आहे, उन मां मोटी विया आहिनि, वापसि थिया आहिनि, अलॻि थी विया आहिनि, उन्हनि सां रिश्ता टोड़िया अथनि, तंहिंखां पोइ उन्हनि वॾा कारनामा हासिल कया आहिनि। लतीफ़ दरअसल जॾहिं पहिरीं हुनजी मोहबत कामयाबु कान थी तॾहिं हू छॾे हितां निकिरी वियो हुयो ऐं सिंध मां ॿाहिरि निकिरी वियो, वॾा इलाइक़ा हुनखे ॾिठा। लतीफ़ जे शाइरी में इन ॻाल्हि जो वॾो दाख़िल आहे त हू सिंधी हो पर सिंधियुनि वांगुरु न हो। लतीफ़ जी शाइरी हिकिड़ी मुखी ख़ुसूसियत आहे त उहे सभु कम हुन ॻाल्हियूं उहे चयूं आहिनि जेके सिंधियुनि जे मिज़ाज जे उबतड़ आहिनि। जेकॾहिं मिज़ाजनि ऐं तबलीग जे ख़्याल खां ॾिसिजे त को माण्हू रवायती सिंधीअ खे जेकॾहिं स्टैंडर्ड करे वठिजे त जेको माण्हू सभ खां वधीक एंटी सिंधी आहे उहो लतीफ़ हो। सिंधी माण्हू पंहिंजे जंहिं ॿेर जे हेठां वेठा आहिनि उन हेठि रहण खे वतन जी हुबत था चवनि। लतीफ़ मारवी जे वतन जी हुबत त ॻाल्हि कई आहे, पर हलण खे, फिरण खे, उहा जाइ छॾण खे हुन जीअं आइडियलाइज़ कयो आहे, हलण खे, परे वञण खे, इंतिहाई हदनि ताईं पहुचण खे, हीअ धरती छॾे वञणु, जाइ बदिलाइण, जोग्राफिकल, साइकोलॉजिकल, सोशल, पोइ असांजी जेको तसवुरु आहे वतन जो हुब जे उनजी बिल्कुलु बदिल आहे। उन पाण गुफ़्तगू पोइ कंदासीं। सिंधी माण्हू सुस्त रहो आहे, आराम वारो, इज़त सां हलंदो त खणंदो। हीअ तेज़ीअ जो हामी आहे, बर्क़ रफ़्तारी। हिन उन्हनि शयुनि जी कई आहे तसवुरु, उन्हनि खे आइडियलाइज़ कयो आहे जिन जो सिंधी समाज में
तस्वुर न आहे ऐं राइजुल वक़्तु ॻाल्हियूं आहिनि त सभिनी खे हिन उल्टो कयो आहे। लतीफ़ तज़ादनि जो ज़िक्र कयो आहे, उहे आउं सम्झी सघां थो तज़ाद वारी ॻाल्हि मुस्लमान फ़लसफ़े में आई आहे। उमर ख़याम वॾे वॾो तज़ाद आहे, उमर ख़याम खे पुछूं तज़ाद किथां आया आहे, तज़ाद शयुनि जे अंदरि आहे। ऐं तज़ाद जो वॾे वॾो अलमबरदार ऐं तज़ाद खे सम्झण वारो माण्हू रूमी हो। लतीफ़ छाकाणि रूमी जो शागिर्दु हो त अगरि इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी त तज़ाद जे बुनियादी काइनाती फ़लसफ़े खे लतीफ़ सम्झो ऐं हुनजे बारे में ऐं इक़बाल ते जेको असरु आहे तज़ाद खे सम्झण जो, शयुनि जे टकर ऐं शयुनि मां नयूं शयूं फुटणु, उनजो लतीफ़ ऐं इक़बाल ॿिन्ही जो मुर्शिद साॻियो आहे। उहो रूमी अजीब ॻाल्हि इहा आहे। लतीफ़ हिकिड़े क़िस्म जो माण्हू, ॿिए क़िस्म जो माण्हू, पर मुर्शिद ॿिन्ही जो रूमी। सभ खां वॾो असरु हुननि जो रूमीअ जो। ऐं रूमी अॼु मूंखे सुबुह जो पढ़ियो त हुन तज़ाद जी ॻाल्हि आहे। जेकी बि सिंधी माण्हू जा गुण या अवगुण आहिनि उन्हनि जे उल्ट ऐं उन दौर ते जेके मिज़ाज हो तंहिंजे उबतड़ लतीफ़ ॻाल्हि कई आहे। जेतिरे हद ताईं तसव्वुफ़ जो तालुक़ु आहे, तसव्वुफ़ जा तमामु घणा मकतब हुआ। नक्शबंदी, चिश्ती, कादरी, चौथों बाहिसन में सुरबंदी। लतीफ़ पाण खे कंहिं बि हिक ताईं महदूद कोन रखियो। हिकु नई ॻाल्हि मूं पे कई उहा हीअ आहे त इन्हनि सभिनी खे गॾे इन मां लतीफ़ पंहिंजो हिकिड़ो नुक़्तो नज़र ठाहियो यूनानी वांगुरु, जंहिंजो ज़िक्र मार्क्स कयो आहे। इहे सभु शयूं आहिनि, पर उन खां अलावा उहे ॻाल्हियूं आहिनि जेके इन समूरे फ़लसफ़े में आहिनि ई कोन। सॼी शाइरी जेका लतीफ़ जे गिरफ़्त में हुई उन खां मुतासिर थियो आहे, पर के शयूं अहिड़ियूं कयूं अथसि जे इन्हनि सभिनी में कोन्हनि। जीअं मूं चयो, अवाम सां इश्क़, मुतहरक शयुनि सां इश्क़, शयुनि खे तब्दील करण लाइ अथाह जाखोड़ सां इश्क़, एब्स्ट्रैक्ट में जदोजहद हिन हवाले सां न त वीचारो मजनू लैला जे इश्क़ में हो, बुढो थियो बनियो बीठो हो घर में, जेके वेड़े ते वेयूं वधड़ियूं हला न, हिकिड़े ऑब्जेक्ट तौरु जदोजहद पंहिंजे वसी तरीन मानाहनि में ऐं जोग्राफिकल बाउंडलेस एरियाज़ में जदोजहद करणु, उनखे हिकिड़ो आइडियल ऐं आदर्श करे पेश करणु। हिकु हद ताईं त अॻु उन्हनि में आहे थोरो में असां वटि हाफ़िज़ आहे, ॿिया बि आहे, उन बि आदर्श आहे जदोजहद विढ़णु, पर उहा इन लेवल ते न आहे जंहिं लेवल ते लतीफ़ हुनखे खणी वियो आहे। खावड़ी में, रामकली में, ससुईअ में, सोणीअ में, इन्हनि में जंहिं लेवल ते लतीफ़ जदोजहद खे आइडियलाइज़ कयो आहे, उनजो मिसाल असांजे समूरी शाइरी में, हिंदुस्तान ऐं ईरान जे शाइरी में ऐं यूरोप जे शाइरी में किथे बि थो मिले। होमर जे हालत में हिकिड़े ख़ासि दास्तान जे हवाले सां हिकिड़ो माण्हू हले थो, उनजा आहिनि। जदोजहद फ़रदोसी में आहे तमामु घणी, पर उहो बादशाहनि जी आहे। ईअं न त आम माण्हू लाइ हिकिड़ो इंसानी आदर्शात जदोजहद कई वञे, इंसाननि लाइ जनरल ऐं अहिड़नि किरदारनि जे हथां जेके बादशाहनि, अमीरनि, शहज़ादनि ऐं शहज़ादियुनि सां वास्तो नथा रखनि। ऐं जदोजहद करण वारा माण्हू जेके आहिनि लतीफ़ जा आदर्श, उहे माण्हू जो असां नॉर्मल माण्हुनि खां बि घटि आहिनि। उन करे छा थो थिए त जे अहिड़ा माण्हू जदोजहद ईअं करे सघंदा त पोइ असीं बि करे सघूं था। यानी लतीफ़ अहिड़नि माण्हुनि खे आइडियल करे पेश कयो आहे जिन माण्हुनि जे भेट में असीं ईअं कोन था महसूसु करियूं त हीउ रुस्तम हो, हीउ सोहराब हो, हीउ दारीवश हो। इहे त असीं वॾा माण्हू ई तव्हां करे सघनि था, असीं कीअं कंदासीं? आम माण्हू सोचींदो त आउं कोन थो करे सघां, पर लतीफ़ जा जेके माण्हू आहिनि उहे तमामु हेठि आहिनि। उन करे उन्हनि जे भेट में कहिड़ो माण्हू वधीक आसानी सां उन्हनि आइडियल्स जे पुठियां वञी सघे थो। हाणे हिंदी शाइरी जो मूं वटि मिसाल कोन्हे, पर ॿियनि शाइरनि जे हवाले सां असीं थोरी ॻाल्हि ॿोल कंदासीं। मसलन ॿिनि शाइरनि जे हवाले सां जिन खां लतीफ़ मुतासिर हो, हिकिड़ो जेको शाइर हो उहो उन दौर में पंजाबी शाइरी जो सभ खां वॾे में वॾो नालो शाह हुसैन। लतीफ़ जा पेशव ईरानी ऐं पंजाबी, उन्हनि जी शाइरी जी कैफ़ियत उन वक़्तु कहिड़ी हुई ऐं लतीफ़ यकीन ॿिन्ही खां मुतासिर हो।
तो पंजाबी शायरी में शाह हुसैन के बारे में पान ॿ टे सम्झण की कोशिश कंदासूं त उन जे तसव्वुफ़ जी कैफ़ियत कहिड़ी हुई। भला हुया गुड़ मखियां खाधा असीं भिन भिन तूं छुटियासीं, डंड पुराणी कुतियां लकी असीं सरवर मुंह धोतियासीं, कहे हुसैन फ़कीर साईंदा असीं टपण टप निकिलासीं। ये दुनिया कुतन चटियल डंड है पुराणी आहे। वरी बि हिते विथड्रॉल जी ॻाल्हि आहे, दुनिया खे तरक़ करण जी ॻाल्हि आहे, दुनिया में मुलवस न थियण जी ॻाल्हि आहे। तरक़ करणु हिकिड़ो कंस्ट्रक्टिव आहे। तरक़ करे दुनिया खे छॾे पोइ ते इन लाइ वठे दुनिया में पूरी शान सां अचिजे ऐं दुनिया खे पंहिंजी मर्ज़ीअ सां बदिलाइजे, न त हुनजे गंद में शरीक न थिजे। तरक़ हिकिड़ो डिस्ट्रक्टिव आहे, हिकिड़ो गैर तख़लीक़ी आहे। हिकिड़ो तरक़ इन लाइ त माण्हू भॼी वञी लिकी वेह रहे फरार ते बदिलाए। ॿियो तरक़ आहे उन शइ खे तब्दील करणु या उन शइ खे हथी न ॾियण जे ख़ातिर। डंड पुराणी कुतियां लकी असीं सरवर मुंहुं धोतियासीं, मान सरवर जी डंड सॼो पाक पाणी वियो, असां उतां मुंहुं धोतो। असां पुराणी सभ खां वॾो जेको मसइलो आहे सो आहे हिन दुनिया में जे हिन समूरे सिस्टम जो हिसो न थियणु ऐं सिस्टम न थी वरी फरार बि अख़्तियार न कजे। ॿ ॻाल्हियूं ज़रूरी आहिनि। सिस्टम जो हिसो न थिए वरी लिकी वेही रहिजे, इहो उनखां ख़राबु आहे। पर सिस्टम जो हिसो न थियणु, उनखां ॿाहिरि वञणु ऐं उनखां बालातर थियणु, उनखे चेंज करणु। ही मशहूरु हुनजी वाई आहे हुनजी शाह हुसैन जी। हुन में वॾो पैथॉस आहे ऐं वरी हुन डेप्थ आहे। ज्यूं बीती थियूं बीती सजणा, ज्यूं बीती थियूं बीती, सुर्त दी सुई प्रेम दा धागा खिमा गुदड़ी सीती। तमामु वॾी शइ आहे। ऐं असांजी गोदड़ी जेका ठहियलु आहे सा ॿिनि शयुनि में ठहियलु आहे। हिकिड़ो शऊर आहे, रुॻो प्रेम न। ही अज़मत आहे शाह हुसैन जी, रुॻो प्रेम न। माण्हू रुॻो प्रेम जी ॻाल्हि कई, मीराबाई रुॻो प्रेम जी ॻाल्हि कई आहे, तुलसीदास वारनि प्रेम जी ॻाल्हि कई आहे। हीअ चए थो न, सुर्त दी सुई, सुर्त हुजे, शऊर हुजे, पंहिंजे वक़्त जा मोस्ट एडवांस ख़्याल हुजे। सुर्त दी सुई प्रेम दा धागे खिमा गुदड़ी सीती, प्रेम सुराही अर्शों उतरी नाल सजण जे पीती। ज्यूं बीती थियूं बीती सजणा, ज्यूं बीती थियूं बीती, कहे हुसैन फ़कीर साईंदा नज़र शाह दी कीती। ज्यूं बीती थियूं बीती सजणा, ज्यूं बीती थियूं बीती। ही संस मशहूर आई है। बुरियां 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 वे, बुरियां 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 वे, असीं बुरियां वे लोका बुरियां कोल न बहोवे। बुरा है, बुरा है, मरामती जो हो, पर ही मरामती मुकम्मल ना है। कलंदर वांगुरु मरामती मुकम्मल तरह ना है, विच ते आहे। बुरियां असीं बुरा आहियूं, बुरा आहियूं, बुरियां बुरा आहियूं ॾे, बुरियनि सां गॾु न वियो, बुरियां कोल न बहोवे, असीं बुरियां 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 वे लोको। सिंधीअ जी वेझो आहे ॿोली। चारे पल्लू चुनड़ी दे, नैन रोंदी दे भिने, आवण आवण कह गए ते, मां 12 पुने, कत न जाणिया पूणिया, दोस्त देनिया मुन्ने, लिखण हारा लिख गया, की होंदा है रुने। रूण सां छाड़ो थिए, रुने छाड़ो थिए, सा सिंधी है ॿोली। काले हिरना चढ़ गयो शाह हुसैन जे बने। काले हिरना चढ़ गयो माना इहो इब्न अल अरबी चयो आहे त अॻे मूंखे को पंहिंजे मज़हब जी ॻाल्हियूं वणंदी हुयूं। जंहिं मस्जिद ते हुउसि उहो माण्हू ईंदो हो, पोइ उहो ॻाल्हियूं कंदो हो, तव्हां ॿुधंदो हुउसि। ॿियूं ॻाल्हियूं मूंखे वणंदियूं कोन हुयूं। पोइ मुंहिंजो ज़हन हिकिड़े सरसब्ज़ गाह वांगुरु थी पियो। जेके बि हरण जहिड़े क़िस्म जा कारा ऐं अछा ईंदा हुआ, उहो अचो मूं वटां चरियो वेंदा हुआ। मुंहिंजो दिलि कुशादी हुई, जेको बचे भले जी चली वञे। अॻियां आउं तंग नज़र हुउसि, ॿिए जी ॻाल्हि ॿुधंदो कोन हुउसि। पोइ इहा रिवायत थी वई इब्न अल अरबीअ जी त माण्हुनि जी दिलि सब्ज़ गाह जे मैदान वांगुरु हुजे, परे परे जा हरण जेके अचनि भले चुनी वञनि, माण्हुनि जी दिलि ते को असरु न पवे। अकबर वारी नुक़्ते नज़र इहो हो, हिकु वॾो वास्ट एंड लाइटन जो कंसेप्ट हो 12वीं सदी में यूरोप जो, उहो इन मुताबिक़ थियो। मज़हब जे हवाले सां ॿ टे शयूं जेके पोइ वरी शाह पंहिंजे
बुले शाह खे अॻिते खयो आहे, सॼो ॾींहुं मैं कती कती हुटी। लतीफ़ साईं चयो त कतणु खपे, इबादतूं करणु खपनि, रियाज़तूं करणु खपनि। हीअ थो चवे साथी मुंहिंजूं सहेलियूं ऐं कते कते थकी पई बिज़ा थी पई। यादि रखणु खपे त कतणु अलामत आहे इबादतनि जी। सॼो ॾींहुं मैं कती कती हुटी, आतण दे विच गोलड़े रुलदे हथ विच रह गई जुटी। सारे वरे एक छली कती, कांग मरेदा झटी। सबे आवा कंत न भावा, गाई वगे कलमा पुठी। कहे हुसैन फ़कीर साईंदा, सब दुनिया जांदी उठी। बुले शाह इनखे वरी चयो आहे, नी भेणा मैं कदी कदी हुटी। अगे चरखा पिछे पीड़ा, मेरी हथों तंग टुटी। भला होया मेरा चरखा टुटा, मेरी जिंद अजाबों छुटी। दाज सूफ़ी रवायत में आहे, पंहिंजो दाज ठाहे वठो जो सहुरनि जे घर वञिणो आहे क़यामत जे ॾींहुं। पोइ तव्हां वटि दाज हूंदो इबादतनि जो, रियाज़तनि जो, त तव्हां हुते दाज खणी ईंदव, हुते ॾींदव, त पोइ साहुरनि वटि तव्हांजो क़दुरु थींदो। दाज दहेज नूं उसकी करना, जिस प्रेम कटोरी मुठी। असांजे हथ में जे मुठ में प्रेम जी कटोरी आहे, असांखे दाजनि ॾियाजनि इन्हनि जी का ज़रूरत कान्हे। असांजो महबूब असां ते अॻी आहे, फिदा आहे, तंहिं करे हिन जी ज़रूरत कान्हे। पंजाबी शाइरी जी इहा रीत लतीफ़ में काफ़ी आहे ऐं इन शइ खे उन अॻिते कयो आहे। लतीफ़ हुनखे तमामु नाज़ुक अंदाज़ में कयो आहे। जा तद तोरियाऊं त ऐब निकिरी आया। कोठे काबायतीअ खे पर में पुछियाऊं, जे अॻ लड़ी आऊं मूंखां भेड़ा भॻा न थिया। हूअं तसवर आहे ख़ुदा जो, त ख़ुदा को क़ादिर आहे, उहो कंहिं सां रहम नथो करे। काबायती जॾहिं थियूं थोरो फुलींदा, ख़बर पए अड़े भेणा हिन जो खानो ख़राबु थी वियो आहे, पोइ हिकदमि उछलाए ॾींदा, पोइ उगाड़ी थींदी, हुनखे को बि नाम कोन मिलंदो, सज़ा मिलंदी। जज़ा ऐं सज़ा जो तसवर आहे। लतीफ़ चए थो, कोठे काबायतीअ खे पर में पुछां, पंहिंजी पर। माण्हुनि जे अॻियां जेको हशर जो तसवर आहे, वरी हिकिड़ी ख्वारी थींदी, राज गॾु हूंदा, माण्हू पिया ॾिसंदा, अड़े तूं आरामे, हिन हीउ कयो, हिन हीउ कयो, हिन हीउ कयो। इंतिहाई क़िस्म जे हिकिड़े सख़्त गीर अदालती निज़ाम जे जाइ ते कोठे काबायतीअ खे इबादतूं ऐं रियाज़तूं जेके चङा माण्हू कनि था, उनखे लतीफ़ साईं फ़नकारनि सां भेटियो आहे। सुठा माण्हू, क़ाबिल माण्हू, होशियारु माण्हू। लतीफ़ वॾो आर्टिस्ट माण्हू, तंहिंखे लफ़्ज़ के त साज़ समूरा से उदबथूं का तलकर जे ॼाणे तब न ॼाण ई दर अबोजन जो। इन दर से ई अॻियां जिन भायो पाण। त लतीफ़ जेको निज़ाम उलमाए कराम उन ज़माने में ख़ासि करे उलमाए दरबार ठाहियो हो, उनखे निहायत फ़नकाना अंदाज़ में सूफ़ी रवायत खे कंटिन्यू कंदे उनजे तसलसल में टोटली इनखे उलट कयो आहे। रोज़ा ऐं नमाज़ूं ई पूर चऊं कमु, पर उहो को ॿियो फ़र्क़ु जंहिं सां बस जे पीढ़ी जीअं गवर्नमेंट थींदी आहे ऐं आल्टरनेटिव गवर्नमेंट थींदी आहे, तीअं मज़हबी अख़्तियारीअ जो निज़ाम ॿ मुताबिल हुआ ऐं तसव्वुफ़ अपोज़िशन में हो उलमाए कराम जे सरकारी हिमायत सां कयल निज़ाम जे ही अपोज़िट निज़ाम हो। ऐं लतीफ़ हुनखे ख़ूबसूरत तरीन, छाकाणि जो बुले शाह सन सां मसरा ऐं सां गॾु रहियल आहे, उहो इंतिहाई सख़्तु आहे हिन मामले में। जे तूं गाज़ी बनना लख बन तलवार, पहला मुला मार के पिछों काफ़र मार। उहो बरमल आहे। तंहिं करे जेकॾहिं मक़सदु आहे त मज़हबी डिक्टेटरशिप
ऐं रूहानी आमरीत जे ख़िलाफ़ कहिड़े माण्हू वधीक जहाद कयो आहे त उहो बुले शाह आहे। असांखे ॿ टे ॻाल्हियूं सम्झणियूं पवंदियूं जनरली। हिकिड़ो त को बि दुनिया में अहिड़ो माण्हू फ़नकार कोन पैदा थियो आहे जंहिंखां भला भली जे शइ जो उन ते इतलाक न थिए। लतीफ़ केतिरियूं शयूं कयूं आहिनि। इहा ॻाल्हि महिरबानी करे मां ॾिसण खे ॿियो ज़ोर ॾियणु चाहियां। मतिलबु हफ़ीज़ थी वियो आहे जेको हफ़ीज़ थियणो लतीफ़ जे ख़ाक जे बराबरि कोन्हे। पर लतीफ़ थी वञण जहिड़ी शाइरी लतीफ़ कई बि कान्हे ऐं करे सघंदो बि कोन्हे। ऐं सुञातो त हुन जे वस में बि इहा ॻाल्हि कई वई त हू इन क़िस्म जी शाइरी करे जॾहिं सोढो थियो संभरी कूपो साहे कर त मोहत ॾियार मूं धणी आहियां तो आदर हाणे हिकु जेरनि में मुंहिंजी पत रख परवर कल चुरी कड़को थियो थियो हाबा हुडा शर ममू ॻोहूं ॻोर पट ॿिया जररा जनावर बहर बलाऊं बुछड़ियूं ॿियो आफ़तूं अज़गर वाट वञण जी न लभे पिया पखड़ी कोड़ कपर। लतीफ़ ॻाल्हि कोड़ आहे। साॻी तरह सां असांजो चवणु चवंदो लतीफ़ शनासी खे असीं वहम ने ॼटराणी ॻाल्हि मां निकिरी लतीफ़ साईं असांजो वॾो उठियो वीचारींदो हो, मलम विढ़ंदो हो, सभु कम लतीफ़ कंदो। इहा हिकिड़ी इंतिहाई जायज़ ॻाल्हि आहे। अञा खां परे रखणु चाहियां थो ऐं ॾिसणो थो करियां। लतीफ़ में सभु ॻाल्हियूं कोन हुयूं। लतीफ़ होमवर्क कोन थींदो न को आहे कुझु बि न। लतीफ़ फ़क़ति लतीफ़ हो ऐं ॿियो कुझु बि कोन हो। लेकिन सठ सहेरिया नाल आई हीर मथड़ी रूप गुमान ॾिजी। इहो जेको सूंहं जे बारे में जलाल आहे जेको इहे जेको टुकड़ा आहिनि कहर जेको बारिशाह में आहे ऐं उते जेको सिंगार ऐं हुस्न जो बयानु आहे उहो लतीफ़ कॾहिं अटेम्प्ट बि न कयो आहे। या न उन जी घटिताई आहे न उन जी वधाई आहे। या हिकिड़ो नज़्म आहे ख्वाजा फरीद जो मेरा यार बि तूं दिलदार बि तूं जॾहिं ॿुधो इन जहिड़ी शइ लतीफ़ हिकिड़ी बार चई आहे ऐं हुन खे सम्झो त बरे सग़ीर में हिन जे मुक़ाबले जी का शइ आहे। यानी मेरा मान बि तूं मनमोहन मस्तान बि तूं इन हिकिड़ी शइ में हुन जेके अंदाज़ पंहिंजे महबूब जा कया आहिनि तव्हांजो मिसाल बरे सग़ीर जे समूरी शाइरी में इंग्लिश शाइरी त हुई कान्हे। इहा हुस्न जी शाइरी फ़क़ति मशरक़ी शाइर वधीक करे सघनि था। पोइ अक़लमंद माण्हू इहे शाइर मस्तान एशिया जा ऐं चीनी बि नथा करे सघनि। चीननि में उहा बारफ़तगी न आहे। जापान में आहे कंहिं हद ताईं, चीननि में न आहे। हिंदुस्तान में फ़क़ति संस्कृत शाइरी करे सघे थी या ईरानी शाइरी करे सघे थी। अरबी में उहा ॻाल्हि कान्हे। त ईअं न आहे त लतीफ़ जो किथे मुक़ाबिलो कोन्हे। हर कंहिंजी पंहिंजी पंहिंजी जाइ आहे। पंहिंजा पंहिंजा वॾा बेपनाह शाइर हुनजी शौक़ी आहे। पर लतीफ़ जंहिं अंदाज़ सां पंहिंजे हिसाब लतीफ़ जी हिकिड़ी ॿी शइ आहे जेका ॿिए कंहिं में कान्हे। उहा गौर कयो आहे। पंहिंजा पाण में कयम रूह रिहान त न को ॾोह ऊंगर ॾेह में न का खीचनि कान पुनू थियसि पान ससुई तां सूर पा जखरो जस खरो ॿिया मिड़ेई वीर मिठी इन ख़मीर असुल हुई एतिरी न कंहिं ॼाओ जाम खे न को जाम न कंहिं ॼाओ जाम खे न को जाम विया लम यलद वलम यूलद ई निजाबत न्या तख्त किब्र किब्रिया तख्त तमाशे जाम चरई सर चौरंग बिरंगो लोक ॿियो। यानी तव्हां नोट कयो हूंदो ख़ुदा ताला खे ऐं रसूल खे सिंधी माण्हुनि जे नालनि सां सॾे थो। यानी ख़ुदा खे तमाची सॾे थो। थींदो हीअं आहे जो माण्हू खे शींहं सॾिबो आहे। फलाणो माण्हू शींहं जहिड़ो मुड़ुसु आहे। फलाणो माण्हू सोन विड़ियो जो हरण जूं अखियूं। लतीफ़ अकेलो माण्हू ऐं ॿियो को बि अहिड़ो कोन्हे। फिरदौसी बि कोन कयो आहे, कंहिं कोन कयो आहे। इहा जसारत कान कई आहे। त लतीफ़ जॾहिं बेहद जो हिसाब अलाह साईं जी तारीफ़ करणु घुरे थो त उनखे कंहिं सिंधी माण्हू जो नालो घुरे। किब्र किब्रिया तख्त तमाशे जा घर ते तमाची हू त आहे ई कोन। पुनू थियसि पाण ससुई तां सूर पा उहो पाण जेको पुनू आहे ॾिसी सघे थो। जस खरो जखरो जस खरो ॿिया मिड़ेई वीर मिठी इन ख़मीर जखरो जस खरो ॿिया सभु अनेरा ज्यां जुड़ो जखरो त्या ई न ॿिया मिठी इन मागा असुल हुई एतिरी फ़काब कौसैन न वदना। इहा नोट करणु खपे त लतीफ़ साईं इन ॻाल्हि खे ऐं न सम्झो आहे ऐं सभ खां वधीक जॾहिं अलाह साईं जी तारीफ़ करणु चाहे थो त उनखे कंहिं सिंधी हीरे जो नालो ॾिए थो। लतीफ़ साईं हिकिड़ो शोयत शेर आहे जो सभिनी शाइरनि ते हावी आहे। जेकॾहिं लतीफ़ जी शाइरी खे सम्झणो आहे त उहो हिकिड़ो शेर हुनखे इंटरप्रेट करे थो। उहो आहे त
अख उल्टी धार पौ उबतो आम खां जे लहवारो लोक वहे त तूं ऊंचो वह उभार। सॼी लतीफ़ जी शाइरीअ खे तव्हां ॾिसंदो उनजे तहत इहो नुक़्तो नज़र करणु था। माण्हू वॾनि शयुनि जी तारीफ़ कई आहे, फलाणो वॾो पहलवान हो, बहादुर हो, दिलेर हो, हुन बि शइ कई आहे, सभई वॾियूं शयूं, ख़ूबसूरत शइ, सुहिणा कपिड़ा, सुहिणियूं अखियूं। लतीफ़ हुनजे बिल्कुलु उल्टो, वॾनि जे बदिरां नंढा, नंढो त को पर विखे आहे वितिरो, वञो काख कंदियुनि में, बहस पखीअ जी पोइ इन कुरसंदो कोई मयो माठो न थिए। मथनि टुबक टुबकड़ा सिकंदड़ा अचनि, खुड़ियूं कह बकलियूं, पघरस पेरनि ई वड़ वेड़ी चल, मूं लोॾां ई लखिया। टिमंदे नैणे आंखे खावड़ी गॾिया त वीरान ऐं ज़वाल थियल माण्हू, ग़रीब माण्हू, मिसकीन माण्हू, कमज़ोर माण्हू, पटनि में पियल माण्हू, हिन जा हीरा ई आहिनि। पखी, जानवर, कूचूं, क़ाबिल रहम, उन्हनि खे पर्सानीफाए करणु, जोगी, उन्हनि खे जीअं न हिरायत बनायो जो माण्हू उन्हनि ते आशिक़ थी पियो ऐं उहो हक़ अदा कयो। तव्हां जेके बि चाहियो, जेकॾहिं तव्हां सूफ़ी ऐं जोगियुनि जो किरदारु जेके पंहिंजे ज़हन में रखो, या खावड़ी आहिनि, तव्हां हिकिड़े पासे लैला रखो, मजना रखो, मेहारम आहिनि, रांझा बि आहिनि, मैं रांझा रांझा करदी ने, मैं आप ई रांझा हुई, बिल्कुलु तव्हां पंहिंजे ज़हन में रखो। पर जेके वसफ़ूं खावड़ियुनि जूं बयानु थियल आहिनि, जेके वसफ़ूं सामूंडियुनि जूं बयानु थियल आहिनि, जेके जोगियुनि जूं आहिनि, इंसानी आदर्शनि जा जेके झलकूं उन्हनि में आहिनि, से तव्हांखे इन्हनि वॾनि वटि लतीफ़ पंहिंजो पूरो प्यार, पंहिंजो पूरो बाबू, पंहिंजो शऊर जूं कुवतूं सभु लेटाए उन में विधो आहे। उन्हनि कुवतनि खे आगाह करणु ऐं उन्हनि खे आइडियलाइज़ करणु, कंहिं फ़र्द खे न। फ़र्द जहिड़ा हुआ दौर में इलाही हुआ, नूरमंद कलोड़ा वेठा हुआ, ॿिया माण्हू वेठा हुआ, माज़ी में बि हुआ। ऐं लतीफ़ तारीफ़ ऐं कसीदे जे फ़ाइदे में आहे, ख़िलाफ़ न आहे। माण्हू चवंदा कसीदा कोई ख़राबु आहे, न, लतीफ़ सुठियुनि शयुनि जी तारीफ़ कई आहे, सभिनी कई आहे, जेतिरी कई आहे उन वक़्त जे जखरनि ऐं ॿियनि जी कई आहे, सपड़ जी तारीफ़ कई आहे, तमामु तारीफ़ूं कई। को हुन जोहारी पुछे थो, को हुन जोहारीअ जखरो, जोहार करणु तारीफ़ करणु, ऐं सही ॻाल्हि आहे, चङियुनि शयुनि जी तारीफ़ न करणु गुनाह आहे त ॿियो छा आहे। को हुन जोहारीअ जखरो जंहिं ॾेह ठहिया ॾेई, जे लुॾिया थे नींगनि में, अॼु छालनि में सेई, समय सभेई तामाऊ तार कया, तार करे छॾिया, तारीफ़ूं। पर ॿेले ऐं गंगा, ॿेले ऐं गिरनार उठो गंगा जर जीअं चखरो, ॿेले खां वठी गिरनार जे विच में समय सखावत सां ईअं हो ॼण गंगा जो बंदि टुटी पए, उहो वहे, ईअं सखावत कई, तारीफ़ूं कई, तमामु कई। पर मुखी तारीफ़ूं जखरे खां वधीक हुन सिकींदे हथड़ा, मूं ॻारींदे ॻल, उहे तव्हां मंज़र जेकी तव्हां में शाइरी आहे, चवण जेकी तव्हां में शाइरी न आहे, ऐं तव्हां में शाइरी न को लतीफ़ थी सघंदो, न को ॿियो शाइरी। शाइरी माण्हू जो रूह में घटि, ऐं सिंधी माण्हू में घटि आहे। सिंधी माण्हुनि जूं दिलियूं आम तरह, छाकाणि जो असीं न मुशाइरनि में हलूं था, न उथूं था, न पढ़ियल आहियूं, ॿारड़ी में गुज़ारतूं, सॼो कल्चर ई हिकिड़ो वेस्टेड कल्चर आहे, वधि में वधि श्रंगार आहे, उहो गैयर गत चलण खां अञा निकिरे नथी। महबूब जे दास्तान में अञा गैयर मां नथी, जिन जो टे जो हिंदी शाइरी जो नक़ल आहे। ऐं वॾे असांजा वॾा वॾा सुञाण माण्हू इहा ॻाल्हि नथा महसूसु कनि त इर्तिका श्रंगार जे शाइरी जी इर्तिका न थी आहे, उहा सिंधी लफ़्ज़ में अञा न आहे, अञा हिंदीअ जे पुराणे दकियारूसी फ्रेमवर्क मां ॿाहिरि न निकिती आहे। श्रंगार जी शाइरी थियणु खपे, पर उहा सिंधी शाइरी थियणु खपे। जराल खटी आहे, ॿिया आहिनि, पर उहा अञा वधीक बलने ते बचणु खपे। हाणे इन जे ॿिनि टिनि माण्हुनि जी ऐं जेके हुआ लतीफ़ साईं जे दिलि में जेके माण्हू हुआ, टे चारि माण्हू उन दौर में हुआ जंहिंजे बारे में थियणु खपे। उहो हिकिड़ो माण्हू पियरी बेल, फ्रांस में 1715 में लतीफ़ साईं जॾहिं 26 सालनि जो हो,
तॾहिं लुई 14 गुज़ारे वियो ऐं उन खां पोइ फ्रांस जे जदीद दौर जी शुरूआति थिए थी ऐं उन में 4-5 माण्हू निहायत अहम आहिनि जेके लतीफ़ जे जीअरा हुआ, ज़िंदा हुआ ऐं उन्हनि फ्रांस जे ऐं अॼोके अदब ते वॾो असरु कयो आहे। उहा हिकिड़ो पेरी बेल ऐं ॿियो फॉन्टेनेल ऐं तंहिंखां पोइ 3 मशहूरु माण्हू आहिनि, इन्हनि जो नालो पाण कोन ॿुधो हूंदो, 3 जा नाला तव्हां ॿुधा हूंदा। हिकिड़ो आहे मॉन्टेस्क्यू, उहो उन साल ॼाओ हो जंहिं साल लतीफ़ ॼाओ, यानी 1669। लतीफ़ सां गॾु ॾाढा मशहूरु माण्हू ॼावा आहिनि। ऐं ॿियो आहे वाल्टेयर जेको 1694 में ॼाओ ऐं ॿियो आहे डिडराट। वाल्टेयर त यूरोप जो अदबी बादशाह हो, शहनशाह हो इल्म जो, अदब जो ऐं जदीद ख़्यालनि जो, फ्रेंच जो बानिया। डिडराट उहो माण्हू आहे जंहिं एनसाइक्लोपीडिया पेश कई, जंहिंजो मशरक़ में असीं तसवुर था करियूं। इन दौर में जीअं अॻूणे दौर में बुअली सीना अल बेरूनी जहिड़ा माण्हू पैदा थिया जंहिंजो मग़रब में तसवुर बि कोन हो, तीअं पोइ वरी 15वीं सदी 1498 खां पोइ जेको दौर यूरोप जो क्रूसेड्स खां पोइ जेको दौर थियो आहे, यूरोप जो वारो आयो आहे, हाणे वरी हेॾां ईंदो। मसलन माउज़ेतोंग जहिड़ो माण्हू यूरोप में आहे ई कोन। चीन जेके माण्हू पैदा कया या जनरल जियाप जहिड़ो माण्हू वेस्ट में जनरल आहे ई कोन। संजू जहिड़ो जनरल वेस्ट में आहे ई कोन। हीअ नार जा क्लोटा आहिनि, फिरनि था, कॾहिं हीउ दौर आहे, कॾहिं दारा जहिड़ो हाकम वेस्ट में थियो ई कोन। दारा अव्वल, पोइ दारा सानी बेवकूफ़ हो, पर दारा अव्वल कहर जो माण्हू हो, लिबरल, तरक़ी पसंद, रोशन ख़्याल, जे माण्हू खे मज़हबी आज़ादी ॾिननि। त इहे माण्हू हुआ ऐं डिडराट हुआ, यानी उन वक़्तु यूरोप बुलंदियुनि ते पतलो ऐं सिंध ऐं ॿियो इलाइक़ो ज़वाल जे तरफ़ हो। ऐं जेका तसव्वुर जी शाइरी हुई उनमें की जबरियूं क़ुवतूं कोन हुयूं जेके पीढ़ फराहम कनि हिकिड़े नए निशाते साणीअ लाइ। पर एशिया में मुंहिंजे ॼाण मुताबिक़ हिकिड़ो अकेलो लतीफ़ माण्हू जंहिं वटि उहो कंसेप्चुअल फ्रेमवर्क हो, कंसेप्चुअल, लिटररी, इमोशनल ऐं स्पिरिचुअल फ्रेमवर्क हो, जेको न रुगो वेस्ट जे उन वक़्त जे रेनेसांस सां हम आहंग हो, पर केतिरनि ॻाल्हि में उन खां अॻिते हो। यानी जेका लिबरलिज़म हुई, तंहिंजी तव्हां तारीख़ पढ़ी हूंदी त लिबरल जेके रोशन ख़्याल माण्हू हुआ यूरोप जा, उन्हनि जो ख़्यालु हो त इंसानी आज़ादी हुअणु खपनि, बैन अक़वामी कानून हुअणु खपे, कानून जी बालादस्ती हुअणु खपे, इलेक्शनूं हुअणु खपनि, वज़रात जो सिस्टम हुअणु खपे, मुतलकल अनान हुकूमतूं न हुअणु खपनि, सकाफ़ती आज़ादी हुअणु खपे, अख़बारूं आज़ाद हुअणु खपनि, पर ग़ुलामी हुअणु खपे, पर औरतुनि खे वोट न ॾियणु खपे, पर ग़रीब माण्हुनि खे वोट न ॾियणु खपे। तव्हां उन दौर जो यूरोप जे इन सूरत ॾिसो ताईं हैरान थी वेंदो। सभु रोशन ख़्यालूं फ़क़ति अमीर तबिके लाइ हुजनि, ग़रीब लाइ न, औरतुनि लाइ न, कॉलोनीज़ लाइ न, फ़क़ति चंद माण्हुनि लाइ रोशन ख़्याली, आज़ाद हक़, इलेक्शनूं, वज़रातूं, मथीं तबिके लाइ चंद माण्हुनि लाइ आवाम जी ॻाल्हि न हुई। ऐं जेका फ्रांस जी जेका तरक़ी पसंदी हुई उहा मिडिल क्लास ताईं अची पोइ ते बीहंदी रही, हेठि न, हारी न, मज़दूर न। फ्रेंच इनकलाब 1848 में जॾहिं मज़दूरनि कई त उहो ब्लडी जून जा रिवोल्ट्स थिया, 16,000 माण्हू पेरिस में हिकिड़े ॾींहुं मारे छॾिया। रोशन ख़्याली यस, बट नॉट फॉर द पीपल। पीपल माना मिडिल क्लास, पीपल माना वकील, पीपल माना डॉक्टर, पीपल ॿियो करो इगैलिटी, इक्वालिटी, फ्रेटर्निटी, जेके टई नारा हुआ उहे हेठि न थी रहिया। हेठि जी ॻाल्हि न हुई, मथे, हारे खां मथे। हारी उहो जेको लुई हुनखे वोट ॾे, लुई बोनापार्ट खे वोट ॾे, उहो वोटर वोट ॾे। हाणे बि हारी जो कमु आहे उहो वोट ॾियणु, बसि ॿियो माच करे, ॿियो गड़बड़ न करे, मज़दूर खे त ॻाल्हाइण ई न खपे। तंहिं करे उहा जेका लिबरलिज़म हुई सा अपर क्लासिस जी लिबरलिज़म हुई। ऐं उनजी शाइरी, उनजो अदब, उनजो कल्चर सॼो जो सॼो रोशन, चमकंदड़, बहकंदड़, पर ग़रीब दुश्मन। आवाम जी डेफिनेशन माना मिडिल क्लास।